नजरिया फूल वरिय में लड़ी रे राजा राम के नजरिया फूल वरिय में लड़ी रे जब चार नजर मिल गईले तब 64 फूल खिल गईले जब चार नजर मिल गईले तब 64 फूल खिल गईले निकेश बाबा जब 4 नजर मिल गईले तब 64 फूल खिल गईले माने माता जानकी श्री राम जी से नजर मिला लेली और श्री राम जी माता जानकी से नजर मिला ले तो हंसल तो 32 गो दांतवा ऊपर लग गई अब 32 गो ऊपर लग गई ऐसे कभी कहले जब 4 नजर मिल गई तब 64 फूल खिल गई राम के नजरिया फूल वरिय में लड़ी रे राजा राम के नजरिया फूल वरिय में लड़ी रे राजा राम के नजरिया फूल वरिय में लड़ी रे राजा राम के नजरिया फूल वरिय में लड़ी रे राजा ए महाराज एगो विवाह हो गई